ये बड़ा विचित्र घटना घट गे रहिस हे। एक घांव ये डेड़ी हा वहां हड़ताल में चल दे रहिस कथे। एक महीना ल काम बुता ल छोड़ दिस हे डेड़ी हा। ये जौनी हाथ ला बड़ा सजा हो गे गा। काबर? सबो काम बुता के मारफत ये जौनी हाथ ला पड़ गे। ये हलाकान हो गे, भगवान कर जाके रिपोर्ट लिखवा दिस। ओ तो एक महीना हो गे गा, काम बुता ल छोड़ दे हे। कोन हा? ये डेड़ी हाथ हा। भगवान पूछे लग गे डेड़ी हाथ ला, "कइसे रे डेड़ी हाथ, का बात के हड़ताल हे?" त डेड़ी हाथ कहे लग गे, "देख ना गा, अच्छा अच्छा बुता बर इच्छा घवाथे, ये जौनी हाथ हा, बने बने बुता बर इच्छा घवाथे, कहीं धरे धुरा बर रथे इच्छा, खाए पिए बर इच्छा, पूजा करे बर इच्छा, दान करे बर इच्छा, अउ हमला एक ठिन बुता के लेगथे।" हमला एक ठिन बुता के लेगथे, त कम से कम धरम के काम में जाए, सत्संग में जाए, तिहां दुनों भाई मिलके ताली ल तो बजा देन। पूजा पाठ करत हे, आरती उतारत हे, पूरा नी लेगही त नी लेगही, कम से कम आधा धुरिया तो हमला चटका दे, तब हम काम बुता ल करबो किहिस गा। भगवान कहे लगे जौनी हाथ ला, "कइसे रे जौनी हाथ? ए डेड़ी हाथ कहाथे तेकर बात ला मानबे नहीं कि?" "मानहूं ददा।" तेकरे सेती ते लइका ला आरती करवा न गा। हाँ, लइका ला आरती करवाबे, ओकर डेड़ी हाथ आके हाकर चटक जाथे। वो लइका नी जानत हे, नी जानत हे, ए डेड़ी हाथ तो जानत हे। कइसे? तेकरे सेती कहाथों ताली ल बजाव, नहीं तो हड़ताल में चल दिही त गड़बड़ खा दिही भइया।